ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। देश भर के संगे संग छत्तीसगढ़ म आज ले स्वास्थ्य कर्मचारी अउ 60 बछर ले जादा आयु वर्ग के वरिष्ठ नागरिक मन ल बूस्टर डोज दे के अभियान शुरू। प्रदेश म जिला अउ जनपद पंचायत के सदस्य के संगे संग ग्राम पंचायत के सरपंच चुने बर अवइया 20 जनवरी के होही मतदान। अउ मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा म प्रदेश के कोनो-कोनो जगह म गरज चमक संग छींटा बौछार अउ करा गिरे के हे संभावना। अब समाचार विस्तार ले। देश भर म आज ले स्वास्थ्य कर्मचारी, पहिली लाइन के काम करइया अउ आने रोग ले पीड़ित 60 बछर ले जादा आयु वर्ग के वरिष्ठ नागरिक मन ला टीका के एहतियाती डोज दे बर अभियान शुरू होगे हे। केंद्र ह दिशा निर्देश जारी करे हे कि ये खुराक बर नवा पंजीयन कराए के जरूरत नइ हे। दुनों टीका लगवाए पात्र लोगन कोनो भी टीकाकरण केंद्र म बेरा म पहुंच के टीका लगवा सकत हें। कोविन ऐप ले पात्र लोगन ला एसएमएस ले संदेश भेजे जाही। एती छत्तीसगढ़ म घलो स्वास्थ्य कर्मचारी के संगे संग प्रशासन के अधिकारी, नगर निगम, जिला पंचायत समेत 37 ठिन कार्यालय म आज अधिकारी अउ कर्मचारी मन ला कोरोना के बूस्टर डोज लगाए गीस। रईपुर जिला म आज ले बूस्टर डोज लगाए के काम शुरू होगे हे। कलेक्टर सौरभ कुमार अउ जिला चिकित्सा अधिकारी डॉक्टर मीरा बघेल समेत आने अधिकारी मन ह रईपुर के कुछेक टीकाकरण के जांच करीन। उहें, छत्तीसगढ़ म कोरोना ले बचाव बर अभी तक करीबन 3 करोड़ 27 लाख टीका लगाए गे हे। एमा ले करीबन 2 करोड़ लोगन ला पहली डोज लगे हे। उहें, 1 करोड़ 27 लाख ले जादा झन दूनों डोज लगवा ले हें। 15 ले 18 बछर के 7.5 लाख ले जादा नोनी बाबू मन ला पहली खुराक दे गे हे। इही बीच, प्रदेश म कोरोना संक्रमण ला रोके खातिर टीकाकरण अभियान चलाए जात हे। कोंडागांव जिला म काली कोरोना टीकाकरण तिहार म 25,000 ले जादा झन ला कोरोना टीका लगाए गीस। प्रदेश म जिला अउ जनपद पंचायत के सदस्य के संगे संग ग्राम पंचायत के सरपंच चुने बर अवइया 20 जनवरी के वोट डारे जाही। राज्य निर्वाचन आयोग डहर ले पंचायत के आम चुनाव अउ उपचुनाव बर निर्देश जारी करे गे हे। राज्य चुनाव आयुक्त ठाकुर राम सिंह ह बतइन कि जम्मो चुनाव के बेरा म कोरोना ले बचाव के नियम ल मानना सबो झिन बर जरूरी होही। एखर बर सबो जिला कलेक्टर मन ल निर्देश जारी करे गे हवय। प्रदेश म कोरोना के बाढ़त संख्या ल देखत चुनाव के बेरा म कोनो किसम के रैली, जुलूस अउ सभा करे के मंजूरी नइ दे गे हे। फेर चुनाव म खड़े होवइया उम्मीदवार मन घर-घर जाके लोगन मन ले भेंट कर सकत हें। अब प्रचार प्रसार म घलो जादा ले जादा चार झिन ल शामिल होय के मंजूरी होही। प्रदेश म कोरोना संक्रमण के मामला बाढ़त हे। संक्रमण के दर बाढ़ के 8 प्रतिशत ले जादा होगे हे। काली प्रदेश म 2500 ले जादा नवा मामला आगू आइस। एमा रईपुर जिला म सबले जादा 830 झिन मरीज मिले हें। दुरूग म 201, रायगढ़ म 227 अउ बिलासपुर जिला म कोरोना संक्रमण के 335 झिन संक्रमित पाए गे हें। अभी करीबन 15,500 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल अउ होम आइसोलेशन म होवत हे। काली प्रदेश म कोरोना संक्रमण ले दू झिन मनखे के मौत होए हे। उहें, राजनांदगांव नगर निगम के महापौर हेमा देशमुख अउ उंखर पति अउ बेटा घलो कोरोना संक्रमित पाए गे हें। महापौर ह पाछू कुछ दिन म उंखर संग होए मेलजोल करइया सबो झन ल कोविड टेस्ट कराए के आग्रह करीन हे। इही बीच, राजनांदगांव के कलेक्टर ह रतिहा 10 बजे ले बिहिनिया 6 बजे तक कर्फ्यू लागू राखे के आदेश दे हें। एखर संगे संग राजनांदगांव अउ डोंगरगढ़ विकासखंड म अवइया नगरी अउ गांव गंवई के जम्मो स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र अवइया आदेश तक बंद रही। फेर ये क्षेत्र मन म स्कूल अउ आंगनबाड़ी केंद्र ले सूखा अनाज बांटे जाही। इही बीच, स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह कोरोना संक्रमित मन के चिन्हारी करके जांच म तेजी लाए के निर्देश दीन हे। प्रदेश म होम आइसोलेशन म रहइया मरीज मन बर स्वास्थ्य विभाग ह दिशा निर्देश जारी करे हे। एमा मरीज मन ल कम से कम 7 दिन तक स्वास्थ्य दल के निगरानी म राखे जाही। आखिरी 3 दिन म एको दिन जर नइ आए म मरीज ल छुट्टी दे दे जाही। होम आइसोलेशन ले बेरा ल बने असन पूरा करइया मरीज मन ल फेर कोरोना जांच कराए के जरूरत नइ हे। उहें, कोरोना संक्रमित मरीज के संपर्क म अवइया बिना लक्षण वाले मनखे मन ल जांच कराए के जरूरत नइ पड़य। अइसन लोगन मन अलग रहिके अपन स्वास्थ्य के निगरानी कर सकही। कहूं लक्षण दिखाई देथे, त निगरानी दल ल सूचित करे जाही अउ वो मन जरूरी इलाज देवाही। होम आइसोलेशन वाले मरीज के निगरानी राज्य स्वास्थ्य प्राधिकरण कोति ले करे जाही। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश म कोरोना के बाढ़त मामला ल देखत मंत्रालय अउ विभागाध्यक्ष भवन म आम लोगन के प्रवेश बंद कर दे गे हे। संगे संग कर्मचारी मन के उपस्थिति एक तिहाई करे गे हे। सामान्य प्रशासन विभाग ह ए संबंध म आदेश जारी करे हे। आदेश के मुताबिक मंत्रालय अउ जम्मो विभाग के दफ्तर म तृतीय अउ चतुर्थ वर्ग के सिर्फ एक तिहाई कर्मचारी ल ही हर एक दिन बलाए जाही। एखर बर विभाग कोति ले रोस्टर के आधार म ड्यूटी लगाए जाही। जम्मो दफ्तर म अनुभाग अधिकारी अउ उंखर ले बड़का अधिकारी मन के उपस्थिति जरूरी हवय। ड्यूटी के बेरा अधिकारी अउ कर्मचारी मन ल मास्क लगाना हे। ये बेरा म मंत्रालय अउ विभागाध्यक्ष भवन के अधिकारी अउ कर्मचारी मन ल सार्वजनिक गाड़ी के जगह म प्राइवेट या विभागीय गाड़ी ल बउरे बर केहे गे हे। प्रदेश म कोरोना के संक्रमण ल रोके बर राज्य सरकार ह जम्मो जिला कलेक्टर मन ल जरूरी दिशा निर्देश जारी करे हे। केहे गे हे कि जिला के जउन क्षेत्र म संक्रमण 4 प्रतिशत या उखर ले जादा हे, वो क्षेत्र ल रोकथाम के उपाय के आधार म अ श्रेणी म राखे जा सकत हे। ये क्षेत्र म रथिया सबो किसम के गतिविधि 10 बजे ले बिहिनिया 6 बजे तक बंद राखे के प्रावधान होही। एखर संगे संग ये क्षेत्र ले जुड़े जम्मो स्कूल, आंगनबाड़ी केंद्र, लाइब्रेरी, स्विमिंग पूल अउ आने सार्वजनिक जगह ल बंद राखे के निर्देश दे गे हे। राज्यपाल अनुसुईया उइके ह किहिन हे कि कोरोना ल लेके डर्राए के जरूरत नइ हे, भलुक सावधानी संग सबो उपाय ल अपना के तीसर लहर ल खतम करना हे। राज्यपाल ह काली भिलई के छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय म राखे गे कार्यक्रम के बाद पत्रकार मन ले गोठ बात करत किहिन कि कोरोना ले बचाव बर टीकाकरण के संगे संग सबो नियम के पालन करना अउ सावधानी रखना जरूरी हे। बीजापुर जिला म 3 लाख रुपया के एक इनामी माओवादी ह आत्मसमर्पण करे हे। जिला के पुलिस अधीक्षक कमलोचन कश्यप ह बतइन कि टेकुलगुड़म म होए मुठभेड़ म शामिल ये माओवादी तेलंगाना स्टेट कमेटी के डिप्टी कमांडर रिहिस। ओती कांकेर म पांच झिन मनखे मन ह कथित रूप ले खुद ल माओवादी बताके सीएएफ जवान के गुदड़ा टोला के घर म पहुंच के 5 लाख रुपया के मांग करिस। जवान के घर के अउ गांव के लोगन मन ये तीनों मनखे ल पकड़ ले हें, फेर एमा शामिल दू आने युवक मन फरार हो गे। पकड़े तीनों मनखे ल पुलिस के हवाले कर दे गे हे। हरियाणा ले लेके दक्षिण पूर्व मध्य प्रदेश के ऊपर बने द्रोणिका के प्रभाव ले आज राजधानी रईपुर समेत प्रदेश के कुछ एक जगह म छींटा बौछार होवत हे, जेकर सेती जाड़ बाढ़ गे हे। मौसम विभाग के मुताबिक कर्नाटक अउ महाराष्ट्र के ऊपर म एक ठिन द्रोणिका बने हे, जेकर सेती अवइया 24 घंटा म प्रदेश के कोनो-कोनो जगह म गरज चमक संग छींटा बौछार होए के संभावना हवय। उहें, सरगुजा, बिलासपुर, दुरूग अउ रईपुर संभाग के उत्तरी भाग म एक दू जगह म करा गिरे के आसार जताए गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। देश भर के संगे संग छत्तीसगढ़ म आज ले स्वास्थ्य कर्मचारी अउ 60 बछर ले जादा आयु वर्ग के वरिष्ठ नागरिक मन ला बूस्टर डोज दे के अभियान शुरू। प्रदेश म जिला अउ जनपद पंचायत के सदस्य के संगे संग ग्राम पंचायत के सरपंच चुने बर अवइया 20 जनवरी के होही मतदान। अउ मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा म प्रदेश के कोनो-कोनो जगह म गरज चमक संग छींटा बौछार अउ करा गिरे के हवय संभावना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।